ए दे दाल भात और ए दे फुटू पिहरी के सब्जी अउ आम के अचार। लो जी संगवारी हो, आप मन पहले खा लो और कमेंट में बताना आप मन ला छत्तीसगढ़िया थाली कैसे लगथे। मोला तो बहुत पसंद है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं कौशल्या डहरिया आप मन के स्वागत करत हूँ अपन यूट्यूब चैनल सीजी कौशल्या डहरिया के नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज के वीडियो बहुत खास होने वाला है, तो ब्लॉग में बने रहो। मिलिस हो, हमन हा एकदम स्पेशल चीज बर आए हन। यहाँ दे हमर बियारा में। ए दाई, अजीब अजीब जगह गए, हदे में बोजा गे रे हम यहाँ चिखला में, एदे में। दिखत हे दाई, ये है गोबर का फान सही है। लगा तो यहाँ दे गा एक नंबर ये दे। तो धर ना। ये दे फुटू। आई हव या, एदे मस्त है। अच्छा से। यहाँ संगवारी हो, एक नंबर फुटू है गा, मस्त। एकदम बढ़िया, रुकना यार। मारे मार गए मैं। फुटू अब्बड़ अकन हे। त हमर बारी म आहन यहाँ दे, अब्बड़ अकन फुटू हे संगवारी हो, ए दे। जल्दी अब्बड़ अकन। ए ले तो झिल्ली में धर गा। ए ले, ते धरत जा झिल्ली में। यहाँ दे गा, एक नंबर, एक नंबर, यहाँ दे। काय का वो यहाँ? भाई, बढ़िया नवा हरे हो। नी पोर हो। धोबे अच्छा से साफ करके, हु हरे का? फुटू। ए दे, एला यहाँ दे संगवारी हो, एकदम अकन फुटू गा, मस्त पेरा फुटू हे यहाँ। ओ दे, ओ दे, ओ दे। और स्पेशल फुटू के सब्जी बनाना है। आहू जी हमर घर खाए बर। मस्त यहाँ दे एक नंबर। यहाँ संगवारी हो, अतेक अकन ये दे मशरूम, याने हमर फुटू पिहरी पाहन, हमर बारी में रिहिस संगवारी हो, तेला निकाल के ला हूँ ये दे। अउ ये दे मस्त कतका सुंदर दिखत हे। अब एला साफ कर लेथों अच्छा से, त देखात हों आप मन ला, है ना, त ब्लॉग में बने रहू। ये दे अतना अकन निकलिस हे, अब एला मस्त धो के काट लेथों, त आप मन ला देखात हों, है ना, त ब्लॉग में बने रहू। पिहरी ला जे लाए रहे हों, आप मन ला देखाओं ना, तेला मस्त धो के साफ करके यहाँ दे काटत हों आप। ये यहाँ दे संगवारी हो, सफा ये दे पेरा फुटू ला हमर पिहरी ला सुधार डरे में है। ये यहाँ दे संगवारी हो, टमाटर मिर्ची ला अच्छा से धो ले हो मस्त। यहाँ दे संगवारी हो, हमर ये दे लहसुन, प्याज, मिर्ची सुधर गए हे और ये दे टमाटर भी सुधार ले हो संगवारी हो। त ब्लॉग में बने रहू। या संगवारी हो, सब मशरूम ला मस्त से धो के ये दे सुधार ले हो। अब एकर मस्त स्पेशल सब्जी बनाहूँ संगवारी हो, एकदम छत्तीसगढ़िया स्टाइल में। त ब्लॉग में बने रहू। कढ़ाई ला बना दे कैसे एमा यहाँ तेल गरम हो गए, एमा डाल देथों एकन हींग। मैं सब्जी में एकन हींग डालथों संगवारी हो, त मोला बने लगथे। ये भुंजा गे हे, त एमा डाल देथों जीरा सरसों। ये गे संगवारी हो, डाल देथों मिर्चा, ये लहसुन। संगवारी हो, कमेंट में बताना कोन कोन ला एदे पिहरी फुटू के साग पसंद हे, जरूर बताहू संगवारी हो। यहाँ दे संगवारी हो, मिर्चा और ये दे लहसुन भुंजा गे, मैं डाल दे हूँ प्याज। ये दे। और प्याज ला ना मस्त ऐसे गोल्डन ब्राउन भूंज लेना है। संगवारी हो, यहाँ दे हमर प्याज ह भुंजा गे, त एमा डाल देथन पिहरी ला। ये दे। ये दे, इसे मस्त खो देना है और थोड़ा से ढक के पका लेना है संगवारी हो, त ब्लॉग में बने रहो। चाहत दे संगवारी हो, हमर पिहरी मस्त भुंजावत हे। ये दे, त एमा अब डाल देंगे मिर्ची मसाला। यहाँ संगवारी हो, मैं हा ले ले हूँ ये दे मसाला में हल्दी, नमक और धनिया। अतके मसाला डालहूँ संगवारी हो। मैं ज़्यादा मसाला नहीं डालों संगवारी हो सब्जी में, ये अतने ला डालथों बस। अउ ये दे टमाटर ला ये दे अइसे लुका देथों। एकर से का होही संगवारी हो बताओं, टमाटर ना अच्छा से गल जाथे। ये दे। अउ एला ऐसे 5 मिनट तोप के कम आंच में पका लेना है। तब ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, हमर सब्जी भुंजात हे, तब तक मैं ह एक साइड भात ला मड़ा देथंव। ऐसे दाल भात और फुट्टू पिहरी के सब्जी बनाहूँ संगवारी हो। चावल में पानी डाल देथंव। ये दे अइसे मैं ह पसाए वाले भात बनात हूँ संगवारी हो। यहाँ हम टमाटर अभी थोड़ा से अच्छे से गले नहीं है संगवारी हो, तेला 5 मिनट ढक के अउ पका लेथन। ये दे। थोड़ा से अउ ढक के पका लेथन संगवारी हो, अभी टमाटर अच्छे से गले नहीं है। आह संगवारी हो, हमर तो यहाँ दे फुट्टू पिहरी के सब्जी पूरा बन के तैयार हो गे, एक नंबर। एकदम मस्त लगथे संगवारी हो, ये पेरा फुट्टू ह एकदम बढ़िया लगथे, मस्त बना के देखू, मोला तो बहुत पसंद है। और आप मन बताहू कमेंट में संगवारी हो कि कौन कौन ला ये फुट्टू पिहरी के सब्जी पसंद है। बहुत अच्छा लगथे गा, मस्त बना के देखू। छत्तीसगढ़ फेमस ये दे पेरा फुट्टू के स्पेशल साग। आहा हा हा, मस्त, एक नंबर सेंट आत संगवारी हो। यहाँ दे पेरा फुट्टू पिहरी के साग ह। आहू जी हमार घर खाए बर। अउ यहाँ दे एकदम तैयार हो गे। त चलो जी संगवारी हो, खाना खा लेथन। आहू जी हमार घर खाना खाए बर। टन टन। आ संगवारी हो, ये देखो, फुट्टू पिहरी के स्पेशल साग छत्तीसगढ़िया स्टाइल म, मोर स्टाइल म। त संगवारी हो, एक बार जरूर बना के देखो, बहुत ही स्वादिष्ट लगथे गा संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में तो पोषण के खजाना है संगवारी हो। हमन ला बाहर से कुछ लेके ज़्यादा जरूरत नहीं पड़े, काबर हमर बारी बेला में ही आनी बानी के हमन ला साग भाजी मिल जथे। त मैं हमर बारी में ये दे रिहिस ना, ये दे पेरा फुट्टू, तेला मस्त बनाए हों ये दे। और ये तो स्वाद और सेहत के खजाना है संगवारी हो। एकर खाए से ना बहुत सारा विटामिन, प्रोटीन, मिनरल, आयरन हमन ला एकदम आसानी से मिल जथे। तो सब चीज हमन ला खाना चाहिए संगवारी हो, ओकर से शरीर है ना बहुत अच्छा रहिथे हमन ला, है ना। त ब्लॉग में बने रहिए। आगे भाई, अच्छा स्पेशल दिखत हे। ये देखो, मस्त फुट्टू पिहरी के सब्जी बनाए हों और यहाँ गरमा गरम भात और यहाँ गरमा गरम दाल। तो चलो संगवारी हो, अभी खाना निकालथन। आज तो मजा आ जाही त खाए में, स्पेशल। हाँ। पहली बार खात हूँ मैं, अभी तक, आज तक से नहीं खाऊँ मैं। ये दे, मस्त ये दे दाल। अब यहाँ दे सब्जी। ये दे स्पेशल थाली है संगवारी हो, छत्तीसगढ़ स्पेशल। ये दे दाल भात और ये दे फुट्टू पिहरी के सब्जी और आम के अचार। लो जी संगवारी हो, आप मन पहले खा लो और कमेंट में बताना आप मन ला छत्तीसगढ़िया थाली कैसे लगथे। मोला तो बहुत पसंद है संगवारी हो। त लो जी, आप मन आ जाओ खाना खाए बर, हमन तो खाना खात हन, है ना? त संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगथे त लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू और वीडियो ला लाइक जरूर करू संगवारी हो। बहुत मेहनत लगथे जी वीडियो बनाए बर, है ना? तो संगवारी हो, मिलूँ आप मन से अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार कहि दे गा संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय संगवारी हो।